महाराज, सब कुछ ज्यादा एह्दे जन्म दे बाद। देखो पुत्तर, इन्ना बस अपने माता पिता को अच्छे कम्म करवाए। सज्जनो, पुत्तर नहीं होंदा, ओह् सरवण कुमार होंदा। जय हो। अच्छे कर्म करन, इंदा अग्गे कराया बनदा, अग्गे दा खजाना इ'यै ऐ। ते जे पुत्तरा दी खातर माता पिता रोंदे रौह्न, रोंदे रौह्न, रोंदे रौह्न, उस बच्चे दे पुन्न खत्म होई जंदे। नारायण। तां मैं सना रहा हा, इस बेड़ी दा मलाह कोई ना, इस बेड़ी दा मलाह कोई ना। मी ते बथेरा चुक्का दा हा कपल गी, मैं आखेआ, "बुड्ढे गी दस्सियै रक्खा जा।" दिल नहीं छोड़ा कर, आखा नहीं। हां। मी ते बथेरा चुक्कां देआ दा हा, पर ओह् मेरी नहीं मन्ना दा। क्या आखा दे? आखा दा, "भगवान दे नां च छोड़े दा मेरे नां।" क्या आखा दे? हां, सरवण। महाराज जी। तुहानू मैं केह् आखेआ गुरु जी? एह् बी ते इं'दे बिच तुहानू लब्भा हर बिच। हां, नहीं, आखा दा। निधि बी। औंदा रोज, पैर दबांदा बेचारा, लत्तां दबांदा। बच्चे दिक्खो, माता पिता दी शिक्षा। इ'यै सिक्खना असें। और आखदा, जो कुछ ऐ अपने माता पिता दी बदौलत ऐ, मेरा केह् मुल्ल ऐ महाराज जी? ते मी दस्सा दा, इ'यै ले माता पिता सारें गी मिलन, ते इ'यै ले बच्चे सारें गी मिलन। ताड़ी मारी। नारायण, नारायण। मैं उस समय सना दा हा, कृष्ण ने बकासुर मारेआ, फिर भगवान ने अघासुर मारेआ। अघासुर मारने दे बाद च इक दिन कृष्ण ग्वाले दे मुंहा च भत्त पा दे ते ग्वाले कृष्ण दे मुंहा च देहीं भत्त पा दे। इ'यां गोल धारा बनाए दा ते कृष्ण उं'दे मुंहा च ग्राह पा दा, ओह् ग्वाले दे कृष्ण दे मुंहा च ग्राह पा दे। ब्रह्मा आई गेआ उप्पर दिक्खने लेई। जेह्ड़ी सृष्टि रचयिता ब्रह्मा भी दिखचे, आखदे गोकुल च अवतार होए दा, दिक्खी आचे कि'यै लेहा होए दा। जिसलै कृष्ण गी लीला करदे दिक्खेआ ना, ब्रह्मा आखन लगा, "एह् भगवान ऐ।" भगवान गी ते लोक पर्दे करी करी भोग लांदे। एह् कैह्दा भगवान जेह्ड़ा खड़ोई खड़ोइयै रुट्टी खा दा, नच्ची नच्चियै? महाराज जी, सृष्टि रचने आह्ला ब्रह्मा, जेह्दे हत्था च चार वेद, ओह् बी धोखा खाई गेआ भगवान गी पहचानने च। ते अस निं खागे कलयुगी दा? खरे भगवान साढ़े च आनियै बेही गेदा होऐ। जे ओह् इन्नी दुनिया बनाई सकदा ते अपना आप बी बनाई सकदा। खरे भाई, कपिल गुप्ता दे रूप च गै आनियै भगवान बेही गेदा होऐ, पैह्ले दिन आया, खरे भगवान गै होऐ, केह् पता। नारायण। तो मैं सना रहा, उस्सै मौके भगवान कृष्ण इक दिन में कथा करा दा हा इक ग्रां, ते इक बुड्ढा कुर्सी पर बैठे दा रातीं। ओह् पैह्ले दिन आया, छेमां दिन, अज्ज बी छेमां दिन। ते मी लोकें आखेआ, "भई एह् जेह्ड़ा बुड्ढा पैह्ले दिन आखा दा, एह् भगवान कृष्ण ते निं आए दा?" ते पिंडा दे लोक आखन लगे, "घरा लड़ियै आए दा, घर आह्ली ने रुट्टी निं दित्ती ते इत्थै भंडारा खु'ल्ले दा तां आए दा।" लोक महाराज, लोक मिंट च आखन दे बंदे च। तो मैं तां सना रहा हा, उस्सै मौके भगवान कृष्ण, ब्रह्मा धोखा खाई गेआ कृष्ण गी पहचानने च। आखा दा, कृष्ण कैह्दा होई सकदा जेह्ड़ा खड़ोइयै रुट्टी खा दा, नच्चियै रुट्टी खा दा, और ग्वालें दे मुंहा च रुट्टी कड्ढी कड्ढी खा दा। वाह, अज्ज ते मजा मारा। किन्ना नंद बज्झे दा, समोसे, ब्रैड। सुआदे। बधाई होऐ दिन पंज सत्त, मी आखां, इ'यै नेहियां मौजां कुत्थै बज्जनियां? बधाओ, बधाओ। अस यार। तो मैं सना रहा हा, उस्सै समें महाराज जी, ब्रह्मा ने सोचेआ, "मैं चैक करी लैं भला भगवान ऐ।" ब्रह्मा ने ओह्दे बच्छू चोरी करी ले, हजारें दे स्हाबा बच्छू सपाली ओड़े। सारे ग्वाले आखन लगे, "कन्हैया बच्छू नहीं लब्भा दे।" कृष्ण आखन लगा, "तुस रुट्टी खाओ, में बच्छू तुप्पी आना।" कृष्ण बच्छू तुप्पन गे, पिच्छू दा ब्रह्मा ने ग्वाले बी सारे चोरी करी ले, ज्हारें दे स्हाब। रेही गेआ कृष्ण जमुना दे कंढे, कल्लम कुल्लम। कृष्ण ने दिक्खेआ, कुदी शरारत ऐ? ब्रह्मा दी शरारत ऐ। ब्रह्मा मेरी परीक्षा लै दा, इ'यै ले ब्रह्मा ते मी इक सकैंड च लक्खां बनाई ओड़े। महाराज जी, कृष्ण ने उ'ऐ लीला कीती, इ'यां बंसरी फड़ी जमुना दे कंढे, मिट्ठी मिट्ठी बंसरी बजान लगा। हजारें दे स्हाबा ग्वाले कृष्ण च निकलना शुरू होई गे, ज्हारें दे स्हाबा बच्छू निकलना शुरू होई गे। इक कृष्ण दे ज्हारां बच्छू बनी गेआ ते ज्हारां ग्वाले बनी गेआ। एह् लीला करियै कृष्ण ने दस्सी कि दुनिया मिगी ते बना दा इक सकैंड च। और सेम उ'ऐ ले जि'यै ले चोरी कीते दे। मासा नक्क टेढ़ा निं, सेम उ'ऐ ले। टेढ़े होंदे ते इक साल नकली ग्वाले घरें जंदे रेह्, मावें कोलू पनछोए गै निं। साढ़ा कृष्ण ग्वाले निं बनेआ, कृष्ण जेह्ड़े ग्वालें धोतियां पाई दियां, धोतियां बी कृष्ण गै बनी गेइयां, कुर्ते बी कृष्ण गै बनी गेइयां, जेह्ड़ियां मालां पाई दियां, मालां बी कृष्ण गै बनी गेइयां, जेह्ड़े बच्छुएं गी मोरकां पेदियां, मोरकां बी कृष्ण गै बनी गेइयां, जेह्ड़े बच्छुएं गी गानियां पेदियां, गानियां बी कृष्ण गै बनी गेइयां। कृष्ण भगवान ने लीला करियै दस्सी, एह् सारा संसार मेरा गै रूप ऐ। तां तुलसीदास ने आखेआ, "सिया राम मैं सब जग जानू, ते करूं प्रणाम यो जुग भानु।" श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। तुलसीदास आखा दे, सारी दुनिया मिगी राम नजर आई। नारायण, नारायण। इक साल, इक दिन निं, इक साल नकली ग्वाले ते नकली बच्छू घरें जंदे रेह्, मावें कोलू निं पनछोए कि साढ़े पुत्तर न कि नकली न एह्। नकली बच्छू जा दे, गवें कोलू निं पनछोए कि साढ़े बच्चे न। इक साला बाद ब्रह्मा जिसलै बापस आए, भला केह् करा दा ग्वाला, ते अग्गें दिक्खेआ कृष्ण ग्वाले कन्नै खेला दा मस्ती दे बिच। होर बनाई लेदे उन्नै, उसी कोई कुसै दी जरूरत ऐ? साढ़े जे लक्खां सकैंड च बनाई ओड़दा, साढ़ी केह् औकात ऐ? अस ते कुछ बी नेईं। उस्सै समें महाराज जी ब्रह्मा आया, दिक्खेआ, उन्नै आखेआ, "ओ, एह् ते सच्चे परमात्मा ऐ, एह् ते सच्चे गै भगवान ऐ। मी ते गलती करी ओड़ी जेह्ड़ी भगवान दी परीक्षा लेई।" ब्रह्मा ने असली ग्वाली ते असली बच्छू बापस लेआंदे, कृष्ण गी दित्ते। आखना, "माफी, माफी देई ओड़ो प्रभु, मिगी पहचानी निं सकेआ कि तुस भगवान ओ।" कृष्ण ने आखेआ, "ओह् जेह्ड़े नकली ग्वाले बच्छू हे, फिर भगवान ने अपने च पाई ले।" एह् लीला कृष्ण ने की कीती? इक दिन कृष्ण माता यशोदा दा गोदी च बेहियै दुद्ध पिया दे हे, गोपियां दिक्खा दियां हां। गोपियें दे मना च विचार आया, कदें कृष्ण साढ़ा दुद्ध पिए, साढ़ा जन्म सफल होई जाए। गवां दिक्खा दियां हां, गवें दे मना च विचार आया, कदें कृष्ण साढ़ा दुद्ध पिए ते साढ़ा जन्म सफल होई जाए। इस करियै कृष्ण बच्छू बनियै गवें दी मनोकामना पूरी कीती, ग्वाले बनियै गोपियें दी मनोकामना पूरी कीती। सुखदेव मुनि आखा दे, कृष्ण ने इस करियै लीला कीती। ब्रह्मा ने माफी मंगी, "प्रभु माफी देई ओड़ो।" भगवान ने आखेआ, "तुगी माफ नहीं करना, क्योंकि तू मेरे मित्र सखा मेरे कोल दूर कीते। जा, मैं तुगी श्राप दिन्ना, कलयुग च तू अन्ना पैदा होगा। जिसलै तू मेरे फिर भक्तें गी कट्ठा करगा ते फिर तुगी एह् श्राप दूर होग।" उ'ऐ ब्रह्मा कलयुग च श्री नाभा जी बनियै आए, जिन्हें भक्तमाल लिखे, जिन्हें भक्तें दी कथा लिखी। अन्ना पैदा होया। इक दिन भगवान कृष्ण जिसलै गवां चारियै घर आए ते नंद बाबा दे गोदी च बेही गे। अग्गें बड़ी बड्डी मीटिंग होआ दी घर। बड़े सारे ग्वाले बैठे दे, सलाह करा दे। कृष्ण ने पुच्छेआ, "बाबा, कैह्दे लेई मीटिंग होआ दी?" उ'नें आखेआ, "अस इंद्र दे नांऽ दा जग करने सालो साल।" ओह्दी मीटिंग करा दे, सलाह करा दे, किन्ने किन्ने चौल पाने, किन्नी किन्नी दाल पानी, किन्ने किन्ने पैसे पाने। आखन लगा, "बाबा, किन्ना चिर होई गेआ करदे?" उ'न्नै आखेआ, "बड़ा चिर।" उ'न्नै आखेआ, "कदें इंद्र दे दर्शन होए?" उ'न्नै आखेआ, "होए दे हैन।" ते उ'न्नै आखेआ, "जेह्ड़ा दर्शन निं दिंदा, ओह्दा जग कैह्ली करना?" फिर कन्हैया कोह्दा जग करचै? उ'न्नै आखेआ, "गोवर्धन प्हाड़ा उप्पर पूजा करनी ते गिरिराज दी करो, जेह्दे उप्पर साढ़ियां गवां चरदियां ते घाऽ खंदियां ते दुद्ध मता देङन ते अस अमीर होगे।" दुद्ध देहीं बेचने आह्ले लोक बेचारे सिद्धे सादे भोले भाले। महाराज जी, इंद्र दी पूजा बंद कराई ओड़ी कृष्ण ने ते प्हाड़ा दी पूजा कराई गिरिराज। सारे आखन लगे, "कन्हैया, कि'यां पूजा करनी गिरिराज दी?" उ'न्नै आखेआ, "जिन्ना कुछ तुसें इंद्र लेई बनाना ना, ओह् सारा अपनी अपनी छाबड़ी चुक्को, बब्बर, पूड़ियां, खीर, ते चलो हून गिरिराज कोल चलने आं, जतीपुरा, जित्थै भगवान दा मुखारबिंद ऐ, जित्थूं पकर्म शुरू होंदी।" 21 किलोमीटर बड्डी परिक्रमा, 7 किलोमीटर निक्की परिक्रमा। उस्सै मौके भगवान सारे ब्रजवासियें गी लेइयै आखन लगे, "कन्हैया, हून केह् करना?" उ'न्नै आखेआ, "पैह्ले परिक्रमा करो।" पैह्ले कृष्ण ने परिक्रमा कीती, तां अज्ज लोक ओह्दी परिक्रमा करदे। केईं लोक लेटी लेटियै करदे, केईं लोक पैदल करदे। में बी दो बारी खरे पैदल कीती, 4 घैंटे, 5 घैंटे पैदल। ते केईं जेह्ड़े मेरे जे आलसी न, ओह् आटो च गै करी ओड़दे। जेह्ड़े नेईं बेचारे चलने जोड़े। तो चलो, उस्सै समें पैह्ले परिक्रमा करवाई, फिर आखन लगे कृष्ण, हून उ'न्नै आखेआ, "सारे अक्खां बंद करो, इक दी बी अक्ख खु'ल्ली नहीं होनी चाहिदी।" आनियै दर्शन होने फिर गिरिराज दे। सिद्धे सादे भोले भाले लोक हन, एक ने कही, दूसरे ने मानी, दोनों ब्रह्म ज्ञानी। सारें दियां अक्खां बंद करवाइयां, सारे प्रार्थना करन लगी पे। उस मौके कृष्ण ने अपने दो रूप बनाई ले। इक रूप च कृष्ण बनियै उ'नें ग्वालें च रेहियै, दूए रूप च भगवान चतुर्भुज रूप धारियै ते गिरिराज प्रगट होइये। बोलो गिरिराज भगवान की जय। गिरिराज दे दर्शन साक्षात कृष्ण दे दर्शन। गिरिराज दी शिला दे दर्शन साक्षात कृष्ण भगवान दे दर्शन। पर एह् निं कि तुस गिरिराज दा कोई पत्थर मत घर चुक्की आनो, नेईं चुक्कना। आखदे गिरिराज दी शिला घर नेईं लेआनी, मत कुतै गेदे लेई आनो कि शास्त्री जी ने आखेआ गिरिराज भगवान दे घर लेइयै पूजा करने ना। क्यों? आखदे गिरिराज उसलै सुन्ने दा पर्वत ऐ उस समें। ते जिन्ना बट्टा उत्थों लेआना होवे, इन्ना पैह्ले उत्थै सुन्ना धरने पौंदा। अवल ते लेआना कांसी दा गंगा जल निं घर लेआना, गिरिराज दा पत्थर घर निं लेआना। बड़ा बड्डा पाप लगदा। कांसी दा बी गंगा जल निं कदें घर लेआना, क्योंकि जेह्ड़ा कांसी मरदा उसी मुक्ति मिलदी ऐ। तुस अगर कांसी दा गंगा जल घर लेआनगे ओ, उस गंगा जल च कोई जीवात्मा थुआड़ी बोतल च आई गेई, तुसें उसी मुक्ति कोलू वंचित करी ओड़ेआ, किड्डे बड्डे पापी होई गे तुस। कांसी मरदा मुक्ति पांदा। कांसी दा गंगा जल निं घर लेआना, गिरिराज दा पत्थर घर निं लेआना। दर्शन करने बस। उस्सै समें महाराज जी गिरिराज भगवान मूंह बाकी आखन लगे, "सुट्टो मेरे मुंहा च जो कुछ तुस, लाओ भोग मिगी, छप्पन भोग।" जिन्ने जिन्ने लोक न, इन्नियां इन्नियां छाबड़ियां बक्खरी बक्खरियां, बड्डे बड्डे बब्बर बनाए दे। खीर बब्बर जानदे ओ? पैह्ले पैह्ले लोक बनांदे हे जिसलै रुट्ट खेढन जंदे हे। हां जी, खमीरेआ, बब्बर बी आखदे ते खमीरे। तो मी सना दा हा, उसलै इ'यै चलदा हा, अजकल कचौरियां चलदियां। तो मी सना दा, उस समें महाराज जी जिल्ले सारे गिरिराज दे मुंहा बिच टोकरे लुद्दी ओड़े, सारें दा उन्नै पुच्छी पुच्छियै भोग लाया, "एह् कोह्दा ऐ? एह् सतपाल दी त्रांबड़ी आई ऐ, एह् फलाने दी त्रांबड़ी आई ऐ। जिसलै पुच्छी-पुच्छियै भोग ला दा, सारे लोक आखन लगे, "एह्कड़ा भगवान खरा ई भाई।" इन्ना चिर होआ इंद्र दे नां दे जग करदे, ओह् कदें ओह्दे कन्नै परिचे गै निं होआ, बाकफी गै निं होई। एह् भगवान खरा जेह्ड़ा इक-इक बंदे गी पुच्छियै भोग ला दा। एह्दी पूजा खरी ऐ। सारें पूजा कीती। पूजा करियै जिसलै अपने-अपने घरें आए, नारद ने जाई इंद्र गी सनाया, "इंद्र, तेरी पूजा बंद होई गेई, तेरी जगह इक प्हाड़ा दी पूजा होई गेई।" इंद्र ने उस मौके बदलें गी बुलाया। इन्नी बरखा जोरे दी बुलाओ कि ब्रजवासी दियां कुल्लियां पैह्ले झटके च रुढ़ी जान। मूसलाधार बरखा शुरू होई गेई, ऐना दे गोले पौन लगी पे, कक्खें दियां कुल्लियां हां, सब रुढ़ी गेइयां बेचारे। ठुर-ठुर करा दे, "ओ कन्हैया, बचा, बचा।" भगवान आखन लगा, "चलो चलने आं, जिसी भोग लाया।" ओह् भगवान सारें गी उत्थै लेई गे। भगवान ने 28 किलोमीटर प्हाड़, 7 साल भगवान दी उम्र, 7 दिन ते 7 रातां चिचड़ी उंगली पर चुक्की लेआ। बोलो गिरिराज भगवान की जय। कन्हैया लाल की जय। इक दिन नहीं, 7 दिन ते 7 रातां चीची उंगला पर भगवान ने चुक्के दा। सारें गी आखा दा, "अपनी अपनियां गवां, बच्छू लाओ, जो भी है, ते आई जाओ इस प्हाड़ा दे ख'ल्ल।" ग्वाले आखन लगे, "अग्गें एह्दे आखे लग्गियै मरे हे, हून प्हाड़ा ख'ल्ल चित्थदा ही कुतै सानूं।" भई निक्का जेहा ऐ, एड्डा प्हाड़ चुक्के दा, पर केह् करन, बाह्र बी बरखा पवा दी, जान कुत्थै बेचारे। आस्ता आस्ता चलो चलदे गे बिच। जिसलै भगवान ने 2-4 दिन चुक्की रक्खेआ ते सारे बुड्ढे बुड्ढे आखन लगे, "ओ सारे डंगोरियां लाओ, थक्की गेआ होना ज्यादा।" उसी अपने आंगर समझा दे। सारे ग्वाले भगवान दे दर्शन करा दे, नंद बज्झे दा। उन्नै आखेआ, "एह् घड़ी खरी आ, सामने कृष्ण, कोई कम्म नहीं, काज नहीं, अपने आप सपन पदार्थ स्वर्ग च आवा दे। बस इ'यै मजा ही कृष्ण, तू सामने रहो ते कन्नै कन्नै सत्संग गीता सनांदा रहो।" महाराज, इ'यै लेई घड़ी माड़ी, इ'यां इत्थै अस 3 घैंटे बौह्ने आं सत्संग च, इ'यै लेई घड़ी अगर पूरी उम्र बने ते माड़ी ऐ। फिर ते अस मरचै गै नेईं, इ'यै लेइयां घड़ियां होनियां। सत्संग दियां घड़ियां लब्भी जान, सब कुछ आपूं दिक्खो, बोतलां पानिया दियां इज्जत कन्नै लब्भा दियां, रस मलाई इज्जत कन्नै लब्भा दी, समोसे बी लब्भने, ब्रैड बी लब्भने, घर ते कोई पानी बी पलाइयै राजी नेईं। गल्ल कर। कु'न देआ दा? सारे लब्भने। दे कोई घर पर। इत्थै हत्थ जोड़ी जोड़ी होआ, ते तां आखन कि गुरु महाराज देआ दा सब कुछ। सब कुछ गुरु महाराज देआ दा। मैं सना दा हा, उस समें महाराज जी भगवान ने 7 दिन ते 7 रातां चुक्की रक्खेआ। इंद्र कोलू पानी मुक्की गेआ, बरखा बराई बराई पानी नहीं रेहा ते उत्थै इक बूंद भी हैनी। भगवान ने शेषनाग गी आखेआ, "एह्दे दुआले कंध देई ओड़, कोई पानी आह्ली बूंद अंदर नहीं आवे।" सुदर्शन चक्र गी भगवान ने प्हाड़ा दे उप्पर जाई खलैरेआ। ते जेह्ड़ा पानी बचेआ ना, ख'ल्ल पवा दा हा ना, उस मौके भगवान ने अगस्त मुनि गी बुलाया, जेह्ड़ा ढाई घुट्टें कन्नै समुंदर पींदा हा। "बाबा, जिन्ना पानी प्हाड़ा परा पौंदा ना, ते तू संबा डाही लै।" बाबा महाराज इक बूंद नहीं ख'ल्ल डिग्गन देआ, खरे किन्ना त्रेहाए दा। आखदे अगस्त मुनि ओह् साधु गुरु ऐ, सुक्के जेदा हा, गुस्सा चढ़ेआ ते समुंदर पी ओड़ेआ। अज्ज कृष्ण ने उसी आखेआ कि जिन्नी बरखा पौंदी ऐ, सारी तू पी ओड़। रामावतार विच भगवान गी इक बारी माता सीता आखन लगी, जिसलै 14 साल बनवास कट्टियै भगवान राज करा दे हे, ते माता सीता ने आखेआ, "प्रभु, जिसलै मैं अपने पिता दे घर कुआरी ही ना, ते मैं रोज इक ब्राह्मण गी रुट्टी खलांदी अपने, रोज मैं ब्राह्मणता पूजदी ही, तां गै मिगी तुस जैसे पति मिले, क्योंकि मैं ब्राह्मण सेवा करदी ही, तां मिगी तुस भगवान मेरे पति मिले हो। ते प्रभु, जदुआं दी मैं ब्होई आई दी आं, मैं कुसै ब्राह्मण गी रुट्टी नहीं खलाई। प्रभु, मेरा मन करा दा मैं अपने हत्थों कुसै ब्राह्मण गी रुट्टी खलां, पर ओह् ब्राह्मण होवे जेह्ड़ा मती रुट्टी खाने आह्ला होवे।" राम जी आखले, "कोई गल्ल नहीं, कल आई जा।" भगवान ने अगस्त मुनि दा सिमरन कीता। अगस्त मुनि आई, जिसलै अगस्त मुनि आए, इ'यां सुक्के जेह् तीले आंगर बेहियै आनियै भगवान ने सीता गी आखेआ, "जानकी, आई गे ना साधु ब्राह्मण, इ'नेंगी हून भोजन करा।" आखन लगी, "दिक्खो, सुक्के जेह् दा साधु, इ'नें ते दो बब्बर बी निं खाने।" उन्नै आखेआ, "पैह्लें इक गी खलाई लैन, फिर बाकी आह्ले बलाने, इक गै बड़ा।" ते महाराज जी, अगस्त मुनि बेहियै रुट्टी खान, माता सीता ने एड्डी थाली सजाई दी रुट्टी दी, छप्पन पदार्थ, आपूं रुट्टी बनाइयै उस बावे दे अग्गें चौकी पर आनी रक्खी। "महात्मा जी, भोग लाओ।" महात्मा आखा दा, "सीता, एह् कन्ना च पां जां नक्का च पां? इन्नी हारी रुट्टी मिगी केह् आखदी?" आखन लगी, "बाबा, तुस खाने आह्ले बनो।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ, तूं खलाने आह्ली बन।" सीता गी थोड़ी पता उस बावे दी महिमा, जेह्ड़ा ढाइयें कुड्डें कन्नै समुंदर पिया, उसदी रुट्टी पूरी होंदी। महाराज, पठानकोट बी सतवाह् करा दा हा इक सुक्के जेह् दा तीले आंगर बावा, ते मिगी मेद ऐ जे त्रांबड़ी चौल धरने ते त्रांबड़ी खाई ओड़नी। त्रांबड़ी दे बिच गै उन्न बिच इ'यां गोल धारा बनाना ते पूरा कुकर लुद्दी ओड़ना ते खाई ओड़नी महाराज जी। 5 मिंट खानी, फिर आखना, "बाबा खानी?" आखना, "लेई आनो।" मी र्हान होई गेआ, कोई तीले आंगर बाबा रुट्टी पांदा कुत्थै ऐ? इन्नी, एह् योग है ना, योगा कन्नै कोई पचाई ओड़दा। ते महाराज जी, उस्सै समें अगस्त मुनि बेहियै सीता गी आखन लगे, "लिया रुट्टी।" सीता बनाई बनाइयै देन लगी, अगस्त मुनि खान लगे। महाराज जी, सीता लगी ढोन ते बाबा लगा मुंडी नींदी करियै खान। आखे दा हा ना, ओह् ब्राह्मण बलाना जेह्ड़ा मती खाने आह्ला होऐ। भगवान राम मस्ती कन्नै दिक्खा दे लीला। आखदे, सवेरे दी सीता पूड़ियां कड्ढी, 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 कड्ढी थक्की गेई, बाबा उप्पर गै निं दिक्खा दा। जिसलै तरकालां पेई गेइयां, सवेरे दा लग्गे दा बाबा खान, माता सीता बचैरी दुखी होई गेई, बंडी बंडी आखन लगी, "बाबा जी, पानी लेआं?" आखन लगा, "सीता, पानी बी उसलै पीना जिसलै अद्धी रुट्टी होई जाए।" महाराज जी, अजें अद्धी रुट्टी निं होई, सच्च निं आखा। सीता दा रंग उड्डी गेआ। सीता ने उस्सै मौके हनुमान गी बुलाया, "हनुमान, दौड़, ते बाबा अद्धी रुट्टी अजें निं होई।" सीता माता बनान लगी ते हनुमान ढोन लगे। महाराज जी, ढोई, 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 7 दिन लग्गी गे, 7 रातां लग्गी गेइयां, बाबे ने उप्पर मुंडी गै निं कीती। स्पीड बधदी जा, स्पीड बधदी जा। बाबे दी स्पीड जि'यां आस्ता आस्ता इंजन भखदा ना, हनुमान ढोंदे जा दा, सीता बनांदी जा दी, बाबा खंदा जा दा। 7 दिन, 7 रातां होई गे, भगवान हस्सी जा दे लीला दिक्खी दिक्खी। "सीता, तूं आखदी ही, ओह् ब्राह्मण बुलाएओ जेह्ड़ा मती खाने आह्ला हो, अज्ज कर हां पूरी।" जिसलै 7 दिन ते 7 रातां होई गेइयां, हनुमान बी दौड़ी दौड़ी थक्की गेआ, अजें पूड़ी निकलदी नेईं ही ते बाबे ने थाली खाली करी ओड़ी। उस्सै समें हनुमान बी जिसलै थक्की गे ते माता सीता फिर आई, आखन लगी, "बाबा जी, पानी आवे।" उन्नै आखेआ, "तुगी निं पता कि अद्धी दे बाद पीना होन्ना?" उन्नै आखेआ, "महाराज, अद्धी रुट्टी निं होई।" उन्नै आखेआ, "होग ते आपे मी सिग्नल देई ओड़नी।" फिर उसने सीता ने रिद्धि सिद्धि गी बुलाया, गणेश गी बुलाया। गणेश दी घर आह्ली रिद्धि सिद्धि, उन्न सोचेआ, "हून ते इत्थै चु'ल्ला आह्ला कम्म गै निं रेहा, सिलंडर आह्ला। रिद्धियां सिद्धियां हून थाल उप्परा औन ते तां गल्ल चलदी ऐ, बाबा स्पीड बधांदा जा दा।" महाराज जी, हनुमान, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न, गणेश, रिद्धि सिद्धि, थाल औंदे जा दे, सारे ढोआ दे, बाबा खाई जा दा। दिन होई गे 15, इक पक्ख होई गेआ। बाबा निं उप्पर उप्पर ते भगवान हस्सी जा दे, भगवान लीला दिक्खा दे। खाई जा दे, खाई जा दे। इस मौके स्पीड होर तेज होई गेई बाबे दी। "जल्दी जल्दी करो, बिच नकाल टुट्टना निं चाहिदा।" महाराज जी, उ'ऐ गल्ल, स्पीड जि'यां पिच्छे जे में आश्रम बैठे दा हा ना, ते 3 तरीक कल, जि'यां 3 तरीक परसों सत्संग होंदा। सत्संग च में अंदर बैठा गद्दी उप्पर, ते महाराज जी, इक जनानी बेही गेई ऐ। सारे मत्था टेकी टेकी जा दे ते ओह् निं उट्ठा दी। में आखेआ, "माता, तूं मिगी दस्स, केह् गल्ल? लै जा आखने ना, मी कोई प्राइवेट गल्ल करनी। मी आखेआ, "भी सारे बाहर चलो, कोई प्राइवेट गल्ल करनी।" सारे बाहर गे, "मां, केह् गल्ल करनी?" आखन लगी, "महाराज, तुस जानी जान।" ओह् मी आखेआ, "दस्स ते स्हेई।" आखन लगी, "मेरे घर आह्ले दी कुसै ने स्पीड बधाई ओड़ी।" दिक्खो भला कु'नें बधाई, मेरी जठानी ते निं बधाई। मेरे घर आह्ले दी कुसै ने स्पीड बधाई ओड़ी। मी हैरान होइयै दिक्खी, ते जनानी पागल ऐ, बंदे दी स्पीड कुत्थूं बधनी? मी आखेआ, "ट्रैक्टरा दी बधी दी जां कोई मोटरसाइकल दी?" "नेईं, तुस बोलेओ गै।" मी आखेआ, "सच्च मी आखा ना।" आखा दी, "मेरे बंदे दी स्पीड बधी गेदी, कुसै ने बधाई दी। मिगी शक्क अपने उप्पर ऐ। दिक्खो भला, मारो नजर।" ते मी आखेआ, "ओहो, इसी होई गेदा ई बैह्म ऐ। बंदे दी स्पीड कुत्थूं बधनी?" मी आखेआ, "आहो, मिगी बधी दी लग्गा दी ऐ, केह् करना फिर?" जि'यै लेहा गे होए, एह् दिक्खो महाराज जी, कु'न बधाई दी? में आखेआ, "अपने गै बधांदे, कोई बाह्रा दे थोड़े बधांदे।" ते आखन लगी, "फिर महाराज करो किरपा।" आखन लगी, "मेरे काबू च निं औंदा एह्, मेरे कन्नै लागै बी निं पौंदा, इन्नी स्पीड बधी गेदी।" ते मी आखेआ, महां, "कोई गल्ल निं, तूं अगली 3 तरीक लेई जन्ने आं, जे बधी दी होग ते आपे घटाई ओड़गी।" टालेआ, ते म्हीना बिच आपे घटी जाग। आखन लगी, "महाराज, अज्ज ते निं तुसें कुतै जाना?" मी आखेआ, "नेईं, अज्ज निं जाना।" मी आखेआ, "कोई गल्ल निं।" महाराज, अज्ज घैंटा निं होआ ते बंदा हीखी गेदी ऐ। मी दिक्खेआ, में आखेआ, "लै भई, एह् स्यापा बनी गेआ, हून कि'यां घटानी स्पीड बंदे दी?" मी ते टालेआ हा, में सच्चें लेई आई, ते सच्चें बधी दी। बंदा इन्नी अग्गें चला दा, जिन्नी इत्थूं दा ओह् सड़क ऐ ना, ते जां नेईं बोलदे होने तुस जी। इस कलयुग च केह्ड़ा बंदा जेह्ड़ा कोई अजकल बना दी जिंदी? बंदा अग्गें अग्गें ते ओह् पिच्छे पिच्छे आई गे, इक उद्धर नुक्करा बेही गेआ ते इक उद्धर बेही गेआ, कट्ठे निं बैठे। कट्ठे बौह्न निं दिंदे सानूं। कट्ठे निं बैठे, बक्खरे बक्खरे बैठे ते जनानी सारे मारी आई मिगी, दिक्खो हून मारो। में आखेआ, "इद्धर आ भाई, उरे।" मी सिरा पर रक्खेआ हत्थ, मी पता बैह्म करा दे, बंदे दी कुत्थूं स्पीड बधनी होंदी, कोई सोचेआ गै लग्गे दा बंदे गी। मी सिरा पर हत्थ रक्खेआ ते मोर पंख लेआ, इ'यां गै, ते इसी बैह्म एह्दा दूर होई जाए। मोर उप्पर मारदा जां ते उप्पर हत्थ रक्खियै ते इ'यां मुन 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 करदा जां। ओह् सोचा दी कोई महाराज कोई फांडा करा दे। ते महाराज जी, जिसलै 5-7 मिंट होए, मी थापी मारी, मी आखेआ, "जा, तेरे बंदे दी स्पीड मी उत्थै करी ओड़ी जित्थै पैह्ले।" महाराज, बड़ा बड़ा शुक्रिया, जे स्पीड घटी गेई ते आपे मी लड्डू चाढ़गी। में आखेआ, "कोई गल्ल निं।" चली गेई ओह्। जिसलै चली गेई, अगले म्हीने दी 3 तरीक होई ते मी इ'यां गै बैठे दा उप्पर, जि'यां बैठे दा, गेट साढ़ा बड़ी दूर आ, आश्रम दा गेट बड़ी दूर आ। जिसलै मी दिक्खेआ गेटा च, दमनें बाह्में च बाह्मां पाई दियां ते आ। पैह्ली बारी ते महां बक्खरे बक्खरे आए। सच्ची गल्ल मी आखा, मी स्टेज उप्परा दिक्खा, पता निं केह् खबर ऐ, खबर ते ठीक गै लग्गा दी। आनियै ते ओह् डब्बा इक इन्ना हारा अद्धा किलो हारे दा डब्बा ते मेरे अग्गें स्टेज उप्पर धरेआ। मिट्ठा मूंह करी लै। ते मी डब्बा दिक्खी दिक्खी खुश होआ। महाराज जी, जिसलै सत्संग मुक्का, मी डब्बा चुक्केआ ते लेई गेआ अंदर। जिसलै दिक्खेआ ते डब्बे च त्रै लड्डू। मी बाज मारी, महां, "सनाओ, केह् हाल ऐ?" मी उ'आं डब्बे च दिक्खी लेदा हा, नजर मारी मारी। मी आखेआ, "सना, केह् हाल ऐ?" आखन लगी, "महाराज, बड़ी किरपा, अदुआं दा सैट्ट होई गेदा ऐ।" ते में आखेआ, "एह् ते सैट्ट होई गेआ, पर डब्बे च जेह्ड़े लड्डू हन, ओह् कुत्थै गे?" आखन लगी, "महाराज, एड्डी दूरा औना हा ते पुआने मूंह औना हा। दो जने खंदे खंदे आए, तुस गै आखदे ओ, खंदे खंदे आओ ते प्रेम बधदा ऐ।" में आखेआ, "खंदे खंदे?" ते आखन लगे, "बस इत्थूं सिद्धा पुजदे त्रै गै बचे दे हे, एह् तुस खाई लैएओ।" ते में आखेआ, "कोई गल्ल निं, जे मुड़ियै बधग ते आपे घटाई लैगे।" ते में तां ते सनाऽ, इ'यै नेह् बैह्मी लोक मारे। तो उस्सै समें में सना दा हा, मेरे यार बंसी वाले, गलियों बाहों में मेरी आ जा, गलियों में मेरे आ जा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आ जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरे आ जा। गलियों में मेरे आ जा। हरि बोल, जय कन्हैया लाल। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आ जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आ जा। तेरे लिए जानी, दर्द खाक छानी। तेरे लिए जानी, दर्द खाक छानी। गलियों में फिर दीवानी, गलियों में फिर दीवानी। आकर गलियों में फिर दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आ जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आ जा। गलियों में मेरे आ जा। मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरे आ जा। मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आ जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आ जा। रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे। अपनी बना लो, जीऊं मैं किसके सहारे। अपना हमें बना लो। मेरे यार मूरत वाले, मेरे यार हार वाले। अपने श्याम दी जोगन बन के। अपने श्याम दी जोगन बन के। मच्छ लैन दे नी सानू नच्च लैन दे। नच्च लैन दे नी सानू नच्च लैन दे। हरि बोल। मैं किसे कोलों नहीं डरना। मैं किसे कोलों नहीं डरना। जो चाहे सोइयो मैं करना, जो मन चाहे सोइयो मैं करना। जो मन चाहे सोइयो मैं करना। जो मन चाहे सोइयो मैं करना। हरि बोल। मेरा मुर्शी, मेरा मुर्शी वाला यार। नचना श्याम मेरे नाल। मैनू नच लैन दे। नच लैन दे नी सानू नच लैन दे। नच लैन दे नी सानू नच लैन दे। मैनू नच लैन दे। अजें 1 घंटा कथा होनी पई। कल्ला दा प्रोग्राम सुनी लैओ, बेहियो, बेहियो। कल इस जग दी पूर्णाहुति ऐ। सुनो पैह्लें, कल एह् जग मुक्की जाना। एह् निं कि कल तुस 3 बजे आओ ते इत्थै तुसें कक्ख बी निं लब्भे। सुनी लैओ पैह्लें, कल 12 बजे कथा शुरू होई जानी, 2 बजे कथा समाप्त होई जानी। ओह्दे बाद च सारी संगत ने कल इत्थै धाम खानी। कल तुसें सन्न टब्बरी धाम बी ऐ, कल तुसें रुट्टी घर निं बनानी। कल लंगर प्रसाद जेह्ड़ा सारी संगत ने इत्थै खाना। 12 तो 2 बजे सिद्धा कल भगवान दी जेह्ड़ी कथा रेही ऐ, भगवान दे 16,108 ब्याह कि'यां होए, भगवान कि'यां गो वापस और जेह्ड़ी बाकी कथा रेही ऐ, ओह् कल ते 12 बजे शुरू होई जानी ते 2 बजे कथा मुक्की जानी। उसलै तुसें पैह्लें इत्थै अभिषेक करवाया जाग, कुंभ दा स्नान करवाया जाग। आखदे जेह्ड़े लोक प्रयाग नेईं पुज्जे दे पिछले साल, एह् कुंभ जेह्ड़ा समुंदर मंथन च निकलेआ, जेह्दे उप्पर इक बूंद इस कुंभ दी पेई गेई, उसी पिछले साल आह्ले कुंभ दा स्नान दा फल नानक नगर गै लब्भी गेआ। एह् बी लिखे, सच में आखा, एह् बी लिखे, क्योंकि एह् जेह्ड़ा कुंभ ऐ, एह् समुंदर मंथन च निकले दा, कोई सधारण नहीं ऐ। भगवान ने आखे दा ऐ, जेह्ड़े लोक कुंभ नेईं पुज्जी सकदे, कुंभ दा मतलब केह् ऐ कि चौं नदियें च कुंभ लगदे 12 सालें, हरिद्वार, प्रयाग, नासिक ते उज्जैन, 12-12 साल। और जिन्ना चिर कुंभ लगदा इक म्हीने लेई, इक म्हीने लेई उस नदी दा जल अमृत बने दा होंदा। जेह्ड़ा उस म्हीने विच, कुंभ दे समें विच उस नदी च स्नान करी लै, उसी जमदूत लैन नहीं औंदे, उसी भगवान दे पार्षद लैन औंदे। ओह् सुर्ग आई जंदा, जेह्ड़ा कुंभ स्नान इक बारी बी कीते दा होऐ। ते फिर भगवान ने एह् बी पुच्छेआ माता पार्वती ने शिवें गी कि महाराज जी, कुछ लोक ऐसे होंदे जिंदे कोल पैसे नेईं होंदे जां शरीर निं तंदरुस्त होंदा, ओह् कि'यां प्रयाग जाङन बेचारे, नानक नगरा चली गे, ओह् कि'यां हरिद्वार जाङन, उंदा कल्याण कि'यां होग? तो शंकर बाबा आखन लगे, हे पार्वती, जित्थे कुतै भागवत कथा होग, सत्तें दिनें बाद जेह्ड़ा उत्थे प्रधान कलश होग, कुंभ होग, जेह्दे उप्पर उस कुंभ दी इक बूंद बी पेई जाग, उसी बी प्रयाग कुंभ दे स्नान दा फल प्राप्त घर बैठे दे। हून टैम नहीं, नहीं ते मैं पूरी कथा तुसेंगी सनांदा एह्दा कुंभ दे बारे च। तो मैं तां सना दा कि कल तुसेंगी कुंभ स्नान भी प्राप्त होना। वेद मंत्रें कन्नै पंडित जी तुसेंगी बैठे बैठे दे सारें गी इत्थै स्नान करवाई ओड़ङन। आरती दे पैह्ले, फिर बाद च कल आरती होग, ओह्दे बाद च सारी संगत ने कल लंगर प्रसाद इत्थै खाना। कल सारें लेई रोटी दी व्यवस्था इत्थै कीती दी होनी। तो इस करियै तुसें कल थोड़ी सवेला औना, एह् नहीं कि तुस 3 बजे आओ ते मैं घर चली गेदा हूं। ते दिक्खो, तो मैं तां सना दा हा, साढ़े घनश्याम बेचारे सनांदे हे बिश्नाह आह्ले, आखदे, "मैं गेआ डगेआने सत्संग करन।" ते शैह्रें च टैम होंदा फिक्स, उत्थै टैम हा 12 तो 2 बजे दा सत्संग। मी पुज्जा जाइयै 1:45, ते लोक बेही, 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 बेही थक्की गेदे हे। मी केह् पता भी ग्राएं आंगर लेखा टैम ऐ सारी ध्याड़ी दा। मी 1:45 पुज्जा ते जिसलै कोठा गेआ ते कोठा सारा भरोचे दा लोकें कन्नै, जि'यां पंडाल भरोचे दा। मी अक्खां बंद करियै जिसलै गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु कीता ते बज्जी गे 2 ते लोक सारे गै घरें चली गे। अक्खां खोह्लियां ते दिक्खेआ अग्गें कोई बी हैनी। मी आखेआ, "हून कुसी सत्संग सनां?" आले दुआले दिक्खेआ, इक माई ने पलंगा दा पावा फड़े दा ते कन्नै बैठी दी। मैं आखेआ, "शुक्र ऐ मां, तुगी प्रणाम ऐ, तूं ते मेरा सत्संग सुनेआ।" आखन लगी, "नेईं घनश्यामा, मैं सत्संग सुनन थोड़े आई दी आं, तेरे ख'ल्ल चादर ते सरैह्ने न मेरे।" ओह् मिली गे जां। उन्नै आखेआ, "तूं बी सरैह्ने गी बैठी।" तो इस करियै इत्थै टैम फिक्स ऐ, 12 तो 2 कल सत्संग होना, ओह्दे बाद भंडारा खु'ल्ली जाना। तो कल तुसें सारे इत्थै गै रोटी खानी, भगवान दा प्रसाद खाना। तो फिर भगवान ने काली नाग नत्थेआ, देवकासुर गी मारेआ, हैं। ओह्दे बाद च भगवान ने माखन चोरी लीला कीती, फिर भगवान ने गोपियें कन्नै रास रचाई, फिर भगवान मथुरा जाइयै ते कुब्जा तारी, कुबलिया पीड़ मारेआ, चाणूर मुश्टक मारियै ते फिर भगवान ने कंस मारेआ। बाकी कथा हून तुसें कल सनाई। कंस मारने दे बाद च फिर भगवान पढ़न गे स्कूल, उत्थूं कथा तुसें कल सनागे, मिगी चेता कराई ओड़ेओ। अज्ज कथा इत्थै विराम। हून लास्ट दे विच इक भजन गाना मैं, ओह्दे बाद च फिर आरती करने आं। आरती दे बाद तुसें सारें प्रसाद लेइयै जाना। तो एह् साढ़े गुप्ता परिवार ने 7 दिन दा संकल्प लेदा हा गुरु महाराज दे दरबार दे विच कथा दा। भगवान गुरु महाराज दी कृपा कन्नै कल एह् निर्विघ्न कथा जेह्ड़ी ऐ समाप्त होग। आशीर्वाद लैगे, परमात्मा इ'यै ले कर्म, सत्कर्म गै इं'दे कोलू करवांदे र'वै। इ'यै बंदे दे आभूषण न, इ'यै बंदे दे गैह्ने न। आओ, हून इक भजन गाने आं लास्ट च, फिर आरती करनी। सतगुरु जी मेरे अंदर हा न्हेरा, सत गुरु जी मेरे बोलो। केह् आखदे? गुरु महाराज गी आखना, मेरे अंदर न्हेरा सतगुरु, लोऽ कर। जिसलै मेरे अंदर लोऽ होग ते फिर मेरा मन कथा च लग्गग। मेरे अंदर लोऽ होग ते मेरा मन इ'यै लेह् कर्म करने च लग्गग। इक ऐब मेरा बाबल बेखे, ते लख लख झिड़कां मारे। ओए लख ऐब मेरा सतगुरु वेखे, ते फिर भी गले नाल लावे, ते फिर भी गले नाल लावे। जे तू ना करे ते करे केड़ा, ते मेरियां सब जरूरतां पूरियां न। ओ लोकी तकदे ऐब गुनाह मेरे, ते मैं तकदा सतगुरु रहमतां तेरियां नू, ते मैं तकदा सतगुरु रहमतां तेरियां नू। मैं नीवां, मेरा सतगुरु उच्चा, ते नी मैं उच्चियां दे संग लाई। बारे जावां इन्हां उच्चियां गुरां तों, ते जिन नीवियां संग निभाई। बारे जावां इन्हां उच्चियां गुरां तों, जिन नीवियां चाबी दसवें दुआरे दी, बिना भागां निं ओ लभदी। चाबी दस, बोलो सारे। बिना भागां, चाबी दसवें दुआरे दी, बिना भागां। अंदर मेरे सतसंग चलदे, अंदर मेरे सतसंग चलदे। अंदर सतगुरु बैठे न, बिना भागां निं ओ लभदे। अंदर सतगुरु बैठे न, बिना भागां निं ओ लभदे। चाबी दसवें दुआरे दी, बिना भागां निं ओ लभदी। चाबी दसवें दुआरे दी, बिना भाग नेईं लभदी। अंदर तेरे सूरज ते चंदा, अंदर तेरे सूरज ते चंदा। सारे तीरथ बसदे न, बिना भागां नेईं लभदी। सारे तीरथ बसदे न, बिना भागां नेईं लभदी। चाबी दसमें द्वारे दी, बिना भागां नेईं लभदी। अंदर तेरे ब्रह्मा ते विष्णु, अंदर तेरे ब्रह्मा ते विष्णु। सतगुरु देव आखदे, सारे देवता बंदे दे अंदर बैठे। नाभि दे विच ब्रह्मा दा वास, अक्खें विच सूरज दा वास, मन विच चंद्रमा दा वास, जीभा उप्पर वरुण देवता दा वास, हिरदे च नारायण दा वास, गले च शंकर बाबा दा वास, हत्थें च इंद्र दा वास, सारे देवता अंदर। अंदर तेरे ब्रह्मा ते विष्णु, अंदर तेरे ब्रह्मा ते विष्णु। जिसलै सतगुरु नाम दिंदे, पैह्ले नौ दरवाजे दसदे, फिर ओह् दसदे कुत्थै कुत्थै केह्ड़ा केह्ड़ा देवता बैठे दा। जिसलै अस फिर ध्यान करने आं गुरु दे दस्से दे स्थान उप्पर, सारे देवतें गी प्रणाम करदे करदे लास्ट च सतगुरु देव बैठे दे, जित्थै बंदे गी मोक्ष मिलदा ऐ, जित्थै अग्गें बी जाइयै बंदे गी इ'यै लेआ कि सत्संग दा दरबार लगदा, ओह् गुरु महाराज दर्शन करांदे। अंदर शिव शंभु बैठे न, बिना भागां नेईं लभदे। अंदर शिव शंभु बैठे न, बिना भागां नेईं लभदे। चाबी दसमें द्वारे दी, बिना भागां नेईं लभदी। चाबी दसमें द्वारे दी, बिना भागां नेईं लभदी। अंदर तेरे गंगा ते यमुना, अंदर तेरी गंगा ते यमुना। दिक्खो, गंगा ते यमुना बी अंदर। एह् आई ईड़ा, एह् आई पिंगला। जिसलै ईड़ा नाड़ी गंगा, पिंगला नाड़ी जमुना, बिच आई गेई सुषुम्ना नाड़ी, जेह्दे राहें बंदा सतगुरु दा दरबार दिखदा। अंदर तेरे गंगा ते यमुना, अंदर तेरी गंगा ते यमुना। अंदर सतगुरु बैठे न, बिना भागां नेईं लभदे। अंदर सतगुरु बैठे न, बिना भागा नेईं ओ लभदी। चाबी दसमें द्वारे दी, बिना भागा नेईं ओ लभदी। चाबी दसमें द्वारे दी, बिना भागा नेईं ओ लभदी। एह् वैष्णो देवी दी नहीं है? आखदे ना, कन्या दे रूप विच मां दर्शन दिंदी। माता, जय हो, जय हो देवी। खरे कुतै देवी गै आई जो आशीर्वाद दे। सच में आखा, आओ इक देवी दा भेंट गाई लैन्ने आं, क्योंकि देवी मिगी ते देवी लग्गा दी, कन्या दे रूप विच देवी दे दर्शन। अज्ज धड़ी जिसी दर्शन दित्ते माता ने, कन्या रूप च दित्ते। कभी फुर्सत हो तो लास्ट में, जगदम्बे निर्धन के घर में आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो। दिक्खो भाई, जिदे सामने खड़ोने कन्नै प्हाड़ें आह्ली चेता आई होवे, होई सकदा प्हाड़ें आह्ली गै इस रूप च आई मां दर्शन देन। आओ उसी याद करचै। जे नामदेव संत दे घर कुत्ता बनियै आई सकदा ऐ, ते नामदेव दियां रुट्टियां कुत्ता लेई गेआ। नामदेव राती बोलेआ, "भगवान बुड्ढा होई गेआ, दर्शन दे।" भगवान ने आखेआ, "कल तेरा भोग लाना हून।" ते नामदेव ने सुक्की चुप्पड़े धरे, फुलके धरे, ठौकरें अग्गें ते घ्योआ दा गुंजा लैन गेआ भी भगवान ने औना, चुप्पड़ी चुप्पड़ियै खलांग। इन्ने धड़ी इक कुत्ता आया ते फुलके चुक्कियै लेई गेआ। नामदेव घ्योआ दा कुंजा लेइयै आया, आखन लगा, "एह् कुत्ता होई गै निं सकदा, एह् मुरली आह्ला ऐ, एह् मुरली आह्ला ऐ।" नामदेव घ्योआ दा कुंजा लेइयै उस कुत्ते दे पिच्छे दौड़ेआ, आखन लगा, "ठाकर जी, सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ।" उस कुत्ते बिच्चों कृष्ण प्रकट होए। ते क्या इस देवी च माता निं प्रकट होई सकदी? जय। कभी फुर्सत हो तो जगत, मेरे कन्नै सारे गाना आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर में आ जाना। होई सकदा ऐ मेहमान आया होवे। महाराज जी, माता जा दी ही वैष्णो देवी। सुनो पैह्ले, आशीर्वाद दिन्ना, इद्धर आओ पुत्तर। सुनो पैह्ले, वैष्णो देवी चली गेई कुसा दे जगराते च, कुसा भगत ने जगराता रक्खे दा हा ते वैष्णो देवी चली गेई। वैष्णो देवी चली पेई ते हनुमान खड़ोते दे हे गेटा च। आखन लगे, "मां, कुत्थै जा दी?" आखन लगी, "मेरे भगतें जगराता रखाए दा ते में उत्थै चली गेई आं।" ते भाई, खरे हनुमान गै आई गेआ। ओह् आई मां वैष्णो देवी, एह् हनुमान जी आई गे। मिगी ते भाई इ'यै लब्भा दे न, तुसेंगी पता नहीं लब्भा दे कि नहीं। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर में आ जाना। महाराज जी, अगर तुस सच्चे मना कन्नै गागे हो ना, मिगी पक्का यकीन है कि माता थुआड़ी झोलियां भरगा। की गल्ल? कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर में आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर में आ जाना। भाई, किन्ना सोहना परिवार लग्गा दा ऐ। सारें दे गलें च हार पेदे, किन्ने सैल लग्गा दे। जेह्ड़ा सैल कम्म करदा, उ'ऐ सोहना होंदा, महाराज। किन्ना सोहना परिवार लग्गा दा। भगवान होर किरपा करे। जय हो। हरि बोल। जिस घर के दिए मिटे नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए मिटे नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौक सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौक सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाए। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला। रूखा सूखा दिया माँ, उसका भोग लगा जाता। कभी फुर्सत हो तो जगदम्बे मेरे धन के घर भी आ जाता। जय हो, जय माता दी, जय तारा शेरावाली। सोने का, चुनरी गर में तारों जड़ी। छत्र चढ़ा सोने का, चुनरी है गर में तार जड़ी। ना बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा में बिछाई पड़ी। ना पेड़े बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा से मैंने बिछाए खड़े। बस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा। बस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे मेरे धन के घर भी आ जाना। का मारा हूँ। भाग्य जगाने वाली है माँ। अरे मैं तकदीर का मारा हूँ। हाथ संभाल भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। हाथ संभाल भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जा माँ। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जा माँ। रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जा माँ। अब फुर्सत हो तो जब तुमको मेरे आ जा माँ। जोर से बोलो। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। शेर सवारी। जय माता दी। प्यारी। जय माता दी। सबसे न्यारी। जय माता दी। जय माता दी। वैष्णो देवी। जय माता दी। बाला देवी। जय माता दी। नैना देवी। जय माता दी। माल सवारी। जय माता दी। शेर सवारी। जय माता दी। प्यारी। जय माता दी। सबसे न्यारी। जय माता दी। चिंतपूर्णी। जय माता दी। बाला देवी। जय माता दी। मंगला देवी। जय माता दी। चंडी देवी। जय माता दी। नैना देवी। जय माता दी। बोल सांचे दरबार की जय। सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ। सारा परिवार आरती करो भगवान दी कि हे भगवान, साढ़े बच्चें पर कृपा रक्खेआं, साढ़े परिवार पर कृपा रक्खेआं। बस इ'यां गै आशीर्वाद दिंदे रौह्ना साढ़े बच्चें गी। हे गिरधर तेरी आरती, श्याम बिहारी तेरी आरती, श्याम सुंदर तेरी आरती, श्याम सुंदर तेरी आरती। आरती गाओ प्यारे तुमको मनाओ, आरती गाओ प्यारे हृदय में बसाओ, शिवा के बिहारी तेरी आरती गाओ, श्याम सुंदर तेरी आरती गाओ। मोर मुकुट प्यारे शीश पे सोए, मोर मुकुट प्यारे शीश पे सोए, प्यारे बंसी मेरो मन मोहे, प्यारे बंसी मेरो मन मोहे, एक शरीर बलिहारी बजा, शिवा के बिहारी तेरी आरती गाओ। पार गाऊं प्यारे, पार गाऊं प्यारे, हृदय में बसाऊं सदा तेरे हरि आरती गाऊं। चरणों से निकले गंगा प्यारी, चरणों से निकले गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं, सदा के बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोए वृषभानु दुलारी, संग में सोए वृषभानु दुलारी, ललिता जिंद सब सखियां प्यारी, ललिता जिंद सब सखियां प्यारी, देख छवि बलिहारी मैं जाऊं, सदा के बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन, मेरे मोहन जीवन धन, वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्याम बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे, तुमको बनाऊं, आरती गाऊं प्यारे, हृदय में बसाऊं, सदा के बिहारी तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। बोलो सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। अपने अपने गुरुदेव महाराज की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। सद्भावना हो। कल्याण हो। श्री बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे हर हर महादेव। शिव शंभो। तो सारे प्रसाद लिए जाना, प्रसाद सारे थोड़े।